खुदावंद यीशु मसीह के बाबरकत जलाली नाम में आप सबको एक दफ़ा फिर खुशामदीद कहता हूँ, अदाब अर्ज़ करता हूँ और ईमान रखता हूँ कि आप सब खैर आफियत से होंगे और खुदावंद यीशु मसीह के परों तले उसके साये के नीचे होंगे। मेरे अजीज़ों, एक दफ़ा फिर एक नए पैगाम के साथ आपके सामने हाजिर हुआ हूँ। इससे पहले कि हम इसका बाकायदा आगाज़ करें, एक दफ़ा फिर वही गुजारिश आपसे कि चैनल को सब्सक्राइब करें, इसे शेयर करें जितना ज़्यादा हो सकता है, ताकि खुदा का कलाम दुनिया के हर कोने कोने तक पहुँचे। तो अजीज़ों, आज का जो पैगाम है वो है रोशनी के हवाला से, और जो तलावत है वो भी पैदाइश पहला बाब और उसकी जो है चौथी और पाँचवीं आयत, जिसमें कुछ यूँ लिखा है, और खुदा ने देखा कि रोशनी अच्छी है और खुदा ने रोशनी को तारीकी से जुदा किया। अगर हम इससे पहले तीसरी आयत पर गौर करें तो वहाँ पर भी कुछ लिखा है, यूँ लिखा है, और खुदा ने कहा रोशनी हो जा, और रोशनी हो गई। तो अजीज़ों, दुनिया के आगाज़ में हम देखते हैं कि खुदा ने जब दुनिया को बनाया तो सबसे पहले इस दुनिया में रोशनी पैदा की, और फिर जब खुदा को रोशनी अच्छी लगी तो उसने रोशनी को तारीकी से जुदा कर दिया, क्योंकि वो इस बात को जान गया था कि तारीकी जो है वो रोशनी के साथ नहीं रह सकती, तो दोनों को एक दूसरे से जुदा कर दिया। रोशनी वो जो अच्छे काम जो हमेशा रोशन नज़र आते हैं, तारीकी वो जो गुनाह के आलम में जो है लोग ज़िंदगी गुजारते हैं। और यहाँ पर भी हमें इस बात की जो गवाही मिलती है, जो आगाही मिलती है, वो ये है कि खुदा को भी जो है वो तारीकी के काम नापसंद हैं, इसलिए उसे रोशनी से जुदा कर दिया। अब आज का पैगाम जो आज हमने अपने साथ लेकर जाना है, जिस पर हमने गौर करना है, वो ये है कि क्या जैसे खुदा को रोशनी पसंद थी, जैसे खुदा को रोशनी पसंद है, क्या हम भी वैसे ही रोशनी पसंद करते हैं, या हमारे काम अभी भी तारीकी के हैं? उस वक्त खुदा ने दुनिया को बनाया और आगाज से ही रोशनी जो है इस दुनिया में रखी, लेकिन जो आदम इस दुनिया में आया उसने जो है तारीकी के कामों को पसंद किया। लेकिन हम देखते हैं, अगर हम थोड़ा सा नए यादनामे पर गौर करें तो वहाँ पर हमें जो है वो यूहन्ना की इंजील उसका 8वां बाब और उसकी 12वीं आयत में कुछ यूँ लिखा है, यीशु ने फिर उनसे मुखातिब होकर कहा कि दुनिया का नूर मैं हूँ, जो मेरी पैरवी करेगा वो अंधेरे में ना चलेगा बल्कि ज़िंदगी का नूर पाएगा। क्या ही खूबसूरत बात! उस वक्त खुदा ने दुनिया में जब रोशनी को पैदा किया और रोशनी उसे अच्छी लगी, तो उसने क्या किया कि उसे तारीकी से जुदा कर दिया। और फिर कई हजार साल जब गुजरे और फिर उसने देखा कि लोग अभी भी तारीकी में जीते हैं, तो उसने एक और रोशनी को, एक और नूर को जो है दुनिया में भेजा, जो कि उसके बेटे की सूरत में आया, ताकि हर किस्म के अंधेरे को चाक करके, हर किस्म के अंधेरे को दूर करके उस रोशनी की किरण जब अंधेरे में पड़े तो क्या हो कि रोशनी ही रोशनी नजर आना शुरू हो जाए। क्योंकि रोशनी की ये खासियत है कि जब वो उसकी एक भी किरण जो है वो अंधेरे में पड़ जाए तो अंधेरा अंधेरा नहीं रहता, क्योंकि वहाँ पर रोशनी अपनी मौजूदगी का इजहार कर देती है और वो अंधेरे को आहिस्ता आहिस्ता दूर करना शुरू कर देती है। और यही काम हमारे यीशु मसीह ने इस दुनिया में आकर किया कि वो नूर जो खुदा की तरफ से, अपने बाप की तरफ से लेकर आया था, वो नूर इस दुनिया में लेकर आया ताकि अंधेरे में वो नूर चमके और तारीकी इस दुनिया से जाती रहे। उसके अच्छे काम, उसके वो काम जिसके वसीला से ज़िंदगी में जो है वो रोशनी आ सकती है, जिसके वसीला से जो है ज़िंदगी में जो है सच्चाई आ सकती है, अच्छे काम हमारी ज़िंदगी में आ सकते हैं, प्यार मोहब्बत की बातें हमारी ज़िंदगी में आ सकती हैं, जिसके वसीला से हम राह रास्त पर चल सकते हैं। और जब हम राह रास्त पर चलते हैं तो क्या होता है कि खुदा की दी हुई वो रोशनी, वो नूरों का बाप जिसने हमें अपना फर्जंद बना लिया है, वो अपना नूर हमें देता है ताकि हम उस नूर को लेकर इस दुनिया में जाएं, और दुनिया में जहां तारीकी है
وہاں جو ہے وہاں پر کیا کریں کہ جو تاریکی ہے اسے ختم کریں، اور نور جو اس نے ہمیں دیا ہے ہمارے وسیلہ سے، یہ نور دنیا میں چمکنے والا ہو۔ اور وہ کیسے ہو سکتا ہے؟ ہم کلام مقدس کو پڑھیں، ہم کلام مقدس کی گہرائیوں پر غور کریں، اس کے دیے ہوئے آئین اور احکام پر غور کریں، تاکہ ہمارے اندر بھی وہ روشنی جو یسوع مسیح کے اندر تھی وہ ہمارے اندر بھی نظر آئے۔ کیونکہ جب ہم کہتے ہیں کہ ہم اس کے پیروکار ہیں، تو کیوں نہ ہم اس کی پیروی کرتے ہوئے اس کے کاموں کو اپنی زندگی میں رکھیں، تاکہ ہماری زندگی کے وسیلہ سے دنیا میں جو ہے وہ نور پھیلے اور لوگ روشنی میں چلنا شروع ہو جائیں۔ جیسے ابتدا میں خدا نے جو ہے وہ روشنی پیدا کی، تو کیوں نہ ہم سال کے آغاز سے ہی اس بات کا قصد کر لیں اپنے اندر، اس بات کا چیلنج اپنے اندر لے لیں کہ کیوں نہ ہم اس سال کا آغاز جو ہے وہ روشنی کے ساتھ کریں، اس نوروں کے باپ کے ساتھ کریں، اس کی پیروی میں آ کر کریں، اس کے قدموں میں آ کر بیٹھ کر ہم اس سال کا آغاز کریں، تاکہ سارا سال جو ہے ہمارا جو سال ہے وہ روشن ہو، روحانی طور پر، جسمانی طور پر، تاکہ یہ روحانیت، یہ جسمانیت جو خدا نے ہمارے اندر رکھی ہے، یہ دنیا میں جو ہے وہ پھیلنے والی ہو، اور ہم خدا کے نام کو جو ہے وہ اونچا کر سکیں۔ اور یہ اسی صورت میں ہو سکتا ہے اگر ہم نوروں کے باپ کو فالو کریں اور اس کی جو ہے روشنی کو اپنے اندر لے لیں، تاکہ جیسے خدا نے روشنی کو پسند کیا اور تاریکی کو ناپسند کیا، اسی طرح ہم بھی جو ہے روشنی کے کاموں کو پسند کریں اور تاریکی کے کاموں کو جو ہے ملیا میٹ کر کے اس کو رد کرتے ہوئے، کچلتے ہوئے ہم بڑھتے چلے جائیں اور دنیا میں جو ہے وہ روشنی پھیلا سکیں۔ یہ کام ہم کر سکتے ہیں، ایک چیلنج لے کر یہ کام ہم کر سکتے ہیں، خدا کے کلام کو سیکھ کر یہ کام ہم کر سکتے ہیں، اس کے نام کو اونچا کر کے۔ جب ہم اس کے قدموں میں آ جائیں گے تو اس کا روح القدس، اس کی روشنی ہماری زندگیوں میں چمکنا شروع ہو جائے گی۔ میرا ایمان ہے کہ آج کا کلام آپ کی زندگیوں میں بھی روشنی پیدا کرے گا، اور یہ سال آپ کے لیے جو ہے سال 2024 جو ہے وہ روشن ہوگا، اور آپ نہ صرف خود بلکہ آپ کے وسیلہ سے کئی اور زندگیاں جو ہیں وہ روشن ہونے والی ہوں گی۔ میں اس کلام کے وسیلہ سے ایمان رکھتا ہوں کہ خداوند آپ سب کو برکت دے گا۔ خداوند یسوع المسیح، یہ کلام جہاں جہاں جائے، جو جانیں، جو روحیں اس کلام کو سنیں، اے خداوند ان کی زندگیاں بھی اسی طرح روشن ہوں جیسا تو چاہتا ہے، تیرے کلام کی روح سے، تیرے کلام کی اے خداوند لگی ہوئی اے خداوند آپ کے وسیلہ سے، تیرے کلام کے وسیلہ سے ان کی زندگیاں روشن ہو جائیں اور وہ بڑھتے چلے جائیں اور بہت ساری زندگیوں کو روشن کرنے والے ہوں۔ یسوع المسیح کے قادر و جلالی و برکت نام میں، آمین۔